शादी होवत है। अयंग चाला धर्मेस एमन कर ऊपरे आशीष अरा कृपा दे। आइज हमिन चाला माय कर बताल अनुसार आइज ई दोनों भैया बहिन के हमिन आइज एक ठिना हमिन जोड़े जाथी, दो शरीर एक आत्मा। सचमुच में धरती कर नीचे पुरखा मने धरती कर ऊपरे भगवान और हमिन बीच में पंच परमेश्वर कर रूप में हमिन आइज उपस्थित ही। हमिन सब कोई ईमन कर जे आइज जुड़ी पाती हमिन करे जाथी, इकर ले अयंग चाला धर्मेस से हमिन अर्जी बिनती करब। हमिन से अगर गलती सलती भी होवी तो चाला माय धर्मेस बाबा क्षमा करबाएं। ईमन ले चाला माय धर्मेस बाबा से हमिन अर्जी बिनती करब कि चाला माय धर्मेस बाबा ईमन ले अन्न धन, फल फूल, बाल बुतरू देवी, ईमन कर जीवन हमेशा सुखी संपन्न बीती। इकर ले हमिन एखन सब कोई धरती के छुई करके हमिन एखन अनादि प्रार्थना करब, तो सब कोई एक साथ का हमिन से धर्मे। जय धर्मे। प्रार्थना मना लगी, बेंजा रई इसन। आय? जय धर्मे, जय धर्मे, हे आदि शक्ति, हे चाला आयो, माने, निंग्है मया अकय रई, नीनिम ख़ेख़ेल, मेर्ख़ा, चंदो, बीड़ी, बीनको, मन्ने मास, ताका यम्मे, चिच्ची पिंडन, सन्नी कोहा जिया जंतुन, एम आल ख़द्दारिन सिरजन ननर के, पोसआ बरदआ लगदय, आशीष दोवा चिआ लगदय, हे सत धर्मे दया नना, एम निंगन मोधरर के, ऊखा गही गड्डी नू खतरकम रअदम। हे सत धर्मे सुग्गे नना, एम्है जियन ता कस्सा, इसंगा, ओटोंगा, अड़ना, नोड़ना, बेईमान सैतान, नाद मुदे मंता लूरन, हुरमिन दरकोटिन ननर के, निंग्है सत धरम बेला जोड़कर, सोना शांति ओड़हा चिअर के, ई सौंसे राजी नू, निंग्है राजी, कुंडी राजी, चाला राजी मना नेका, हे सत धर्मे, इन्ना निंग्है एड़मोली नू एड़ो झना भैया बहिनर गही जुड़ी पाती नना लगदय, बाबूस सोनू तिर्की, पद्दा नया सराय मुड़मा, अरा मइया सपना उराँव, पद्दा उपरदहा ती, नीन इन्ना ईरिन जुड़ी पाती नना लगदय, नीन ईर गे दव लेखा आशीष अरा दोवा चिके, इन्ना निंग्है तिंका लूर गने, अकिल गने अख़ा बल्ला ईरिन जुड़ी पाती नना काला लगदम। एम्है ती गलती सलती मनो अदिन क्षमा ननके। हे चाला आयो, हे धर्मे बाबा, ईर गे दव लेखा अन्न धन, सांस बरकत, फल फूल, फल फूल, बाल बुतरू, बाल बुतरू, चिके, चिके, अरा, अरा, ईर गही, ईर गही, उर्मी दुखन, उर्मी दुखन, तारके, तारके, अरा, अरा, सुखन चिके। सुखन चिके। हे चाला आयो, हे चाला आयो, हे धर्मे बाबा, एम नादान आल ख़द्दम गही बिनतिन मेना, एम मइय्याँ एख़ नना, सहाय मना, जय धर्मे, जय चाला।